सुणै है के? हाँ बोल, के बात है? के बात होगी भागवान, सारी हाण ताती हुई रह है। जा रोटी घाल ल्या, फिर खेत में जाऊंगा मैं। तू बस खाण खाण का बांडा है, मेरी चिंता कोन्या तन्नै। पहले बता तो दे, के बात होगी? होणा के था, वा तमन्ना मेरी गोसे की हेल भर लेगी। या कोई बात सै? गोसे तो थे, और थाप लिए। अच्छा, कदे मेरी गेला चाल के गोसे थाप के देख, बेरा पट्टै कितना जोर पड़े है। हाँ, तो इब तू के चाहवै है, मैं के करूँ? उसका घर आला रह्या सुनील, उसतै उलाहणा दे के आओ। अरे उलाहणा कमजोर आदमी दिया करै, मर्द माणस लुगाइयां के उलाहणे देंदा अच्छा लागेगा? फिर तू के चाहवै है, मैं न्यू चुपचाप बैठी रहूं अर वा मेरे गोसे ठा ठा ले जाए जावै? ना चुपचाप क्यों बैठै है? अगली बार अपणा प्लाट में बड़ै जिब पकड़ के उसी चोटली घुमा दिए सारा प्लाट में। यो ए काम करणा पड़ेगा, आण दे इब मेरी तलाकण नै। घणी आग है भी इस लुगाई में। तो तू के चाहवै है, तेरे की ढाळ हर बार चुप्पी खींच जाऊं? ना ना, इतनी शांति कित है तेरे में। तू रोटी घाल ल्या, सुनील तै मैं कह दूंगा, अर फिर भी ना मानै, तू कर लिए अपणा मन की। ठीक सै, देखूंगी कितनी की मानेंगे वे तेरी। या किते ना किते सिर फुड़वावैगी। मन्नै सुणै है, मन ए मन में के कहण लाग रहा है। के सौदा है यो? झाड़ियां में आवाज आवाज आवै है, दिखदा किमे नी। कौण सा है? ना ना, मुंह ना फेरै, मन्नै बेरा लीला है। आजा बाहर आजा। के बात प्रतीक है? बास तै पिछाण लिया था के? बास कोनी लीला, पर इस काम में तेरे तै घणा जोर कोई ला ही नहीं सकदा। यार प्रतीक, 5 मिनट की बात थी, तीसरा तोता गेर ए दिया था। इन तोत्यां नै चुग ले जा, सरपंच हांडै उरै कै। अरे इसमें सरपंच के करेगा? मेरा माल एकदम फ्रेश है, हेल्दी खाणा खाऊं मैं। चाहे तू ले जा, एक नंबर की खाद तैयार होगी। अरे थोड़ी बहुत शर्म कर ले, उरै लुगाई बताई भी आवैं हैं। अरे मैं देख के बैठा था, कोई कोनी था उरै। ठीक सै, तैं के मानै है, चल इस तेरी दुकान नै धो ले, अर मन्नै काम तेरे तै एक। आजा चल रहा है। ए, परै हो। हाथ ही धो कोनी रहा, धो के आ पहली। तू चल फिर, मैं धो के आऊं। ठीक सै, तावळा आइए रे। कदे उरै बैठा रह उकड़ू। ओह, आज तो भाभी एकली लाग रही है, चलो बतलावां। भाभी। हाँ देवर। सुनील कित है? वो तो घरां ए है, काम था के किमे? काम तो भाभी मन्नै तेरे तै भी था। बता देवर। काजल छो मारी थी भाभी, नू बोली के तमन्ना गोसे ठा लेगी मेरे। वा झूठ बोले है, मन्नै तो मेरे थाप राखे हैं, उसके गोसे क्यों ठा के ले जाऊंगी मैं? वाए मैं कहूँ था, मखा तेरै कोई गलतफहमी होगी, भाभी इसा काम क्यों करेगी? लेकिन वा बोली, मेरे तै किसे ठोस आदमी नै बताई है, गोसे तो तमन्ना नै ठाए। तन्नै बेरा है देवर, लोग तो भिड़वाण के ही होया करें। हाँ, या बात भी सही कहवै भाभी। चलो तू कर ले काम, मैं चालूं। ठीक है देवर। तेरी याद आवेगी, मन्ने रुलावेगी, कैसे जीऊंगा बता दे। कर कोई वादा, कृष्ण तू राधा, या पर्दा शर्म का हटा दे। राम राम भाई साहब। राम राम। के करै? तराई करूँ था ईंटां कै, मिस्त्री तो करदे कोनी। पाणी बाळण में तेज है तैं। के करां भाई साहब, यो गलत काम देख्या तो कोनी जांदा। चलो ठीक है, 10,000 रुपये कट्टे ले आइए। रुपये रे? रुपये रहे तेरे पे? मेरे पे कित आवे थे भाई साहब। लीला, तू तो खाऊ हो गया। ईंटां आळा ठेकेदार नै 10,000 रुपये कोनी दिए थे तेरे ती? ओहो, उसकी तो ध्यान में कोनी थी भाई साहब मेरे। ध्यान में नहीं, तर रोला रोला था। जणू घुरड़ी मार के सोवै है, इतनी ओळ सोळ करै है, क्या ध्यान रहो था इसके? बस भाई साहब, गलती हो गई। ये भी याद आ गई ना? हाँ। जा लिया, आगे तै इसी गलती ना करिए बार बार। भाई साहब, इस बार 10,000 रुपये थम दे दियो, वो मेरे पे बरते गए, पाछा तार दूंगा। हाँ, अच्छा, बरत लिए तन्नै। हाँ, मेरा क्या है, मेरा ध्यान कोनी रही है। ये बाबा सारी बात लिकड़ लिकड़ के ने। कुकर तारा हाथ है, के है तेरे पे? नीचे धरती, ऊपर आसमान। वो मेरे मनरेगा वाले पीसे आओगे ना, जब काट लियो। ओ, मनरेगा के आओगे तेरे 50,000 रुपये, 2,500-3,000 हजार रुपये आओगे, वो मैं आप काट लूँगा, लेकिन रुपये पूरे कर दिए इस 6 महीने में, ठीक है? 10 मिनट के कट्टे लिया। ठीक है, ले आऊँ। मेरा बेटा तलै तलै काटण लग रहा है। यो गेम ए खेले जाइए, जो मन्नै काम कही थी वो कर दिया? अरे भागवान, इब ती तेरा गुस्सा ही शांत ना होया के? इसा तन्नै काम में के करया है जो मेरा गुस्सा शांत हो? मैं सुनील होर के घरां गया था, उस पर उसकी लुगाई पर खूब फटकार मार के आया हूँ। फिर के बोली? बोले के थे, मैं इतनी कड़क आवाज में बोल्या ना तो जाके दोनों कांप गे खड़े खड़े। अच्छा, न्यू तो मन्नै बेरा था, जब आप अपणी आली पा जाओ ना तो कसर ना घालते। अपणी पाऊं नै के करूं, जिब तेरी मेहनत के गोसे ठा लेगी वा, छो तो उठेगा। फिर वा तमन्ना नहीं बोली कुछ? वा भी डरदी सी बोली, अर काजल नै भी समझा दिए, आगे कोनी करूँ यो काम। या तो उसनै 10 बार कह दी अर फेर हेल भर ले जा है। कोई बात कोनी, मन्नै भाईचारा तै समझा दिए, जब ना मानै फिर तू अपणे हिसाब तै सुलट लिए, आगे मैं आप देख लूंगा। ठीक सै, नींबू पाणी बणा ल्याऊं, गर्मी बहुत हो रही है। और एक या लाइट भी बेरा ना कड़ै भाज जाए इस टाइम। आग और बणा दिए, होक्का भरूंगा मैं। गर्मी मन्नै भी लागती होगी। अच्छा, आड़ै गड़बड़ हो रही है, जिद्दे आगे पाणी कोनी जांदा। फोटो खिंच गया तेरा, पर्चा दर्ज होगा, ठीक सै? ओहो, बेलदार साहब, राम राम। राम राम तो ठीक सै, या पाणी की चोरी क्यों करै है? चोरी कोनी करदा साहब, आज तो वार ए मेरा है। तेरा वार होगा ना, तो मोरी में का पाणी आवैगा, तन्नै उड़ै गेर राख्या सुंडुआ। अच्छा, यो तो धोखा लाग गया मेरा फिर। धोखा नहीं, तेरा फाइन भी लागेगा, ये मोटा पर्चा भरूंगा तेरा। ना, यो काम ना करो, देख, मैं थोड़ी समस्या में हूँ, मेरा ना वार याद कोनी रहंदे। इसी के समस्या होगी, तेरा दिमाग के काम करना बंद कर गया? के बताऊं साहब, 1.5 लाख रुपए भैंस ल्याया था, पेट का दर्द ठीक कोनी होंदा उसका, मोटी चोट लाग रही है। किमे एंड बैंड खुआया होगा तन्नै? ना साहब, भैंसां की देखभाल तो मेरी घरआली करै है, घणी समझदार लुगाई है। अरे लुगाइयां के समझदार हो था, तू दफ्तर में आ जाइए, ठीक सै? दफ्तर में क्या होता साहब, आड़े आ जाइयो घंटा क में, करा दूंगा थारा चाय पाणी। ठीक। ये मौसम भी बिगड़ गया, बारिश आवैगी लागै। आज फंसी है रंगे हाथां, छोड़ूं कोनी मेरी तलाकण नै। आए, मन्नै बेरा है, तेरा मुंह खून लाग रहा है, तू सुधरै कोनी, फंस गई ना आज। बेबे, किसी बात करे है, मेरे क्यां का खून मुंह लाग रहा है, मैं के मुर्गे खाऊं हूँ? मुर्गे नी, मेरे गोसे खाण लाग रही, मैं पागल हूँ इतनी मेहनत तै थापूं? ए, ये तेरे कोनी, मेरे हैं। तेरे हैं तो फिर ये मेरे प्लाट में किस तरह आए? बेबे, ये हवा में उड़ के आ गए, काल सांझ नै आंधी कोनी आई थी, जब वे उड़ गए होंगे। मन्नै पागल बणावै है के? देखिए, मन्नै पिछाण कोनी, मेरी आंगली छप रही इन पै। बेबे, क्यों बावली बात करे है? आंगली तेरी और मेरी बराबर ही तो है, मेरे ही हैं ये। तू जा, चली जा, दिमाग खराब ना करे मेरा। ए! के? एक आधा और धक्का खागी। घणा आंगा हो रहा है के? बताऊं तन्नै इब्बे। चली जा, ना मेरी सौकन गोड्यां तले दे दूंगी। ठीक सै, इब तो जाऊं, पर तेरा इसा इलाज बांधूंगी, खा ना कुत्ते खीर। तू चल चल, छुट्टी है तेरी, कद्दे आ जाइए। सारे गोसे खिंडागी। बस है, दो चार दिन लाग जा जी तेरा भी। तू इन ठाली कामां के लाग्या रहिए, बेशक तो चाहे कोई मन्नै मार के गेर जाओ। किमे बात भी होई होगी? होवे के था, प्लाट में जा रही थी, काजल ने हमला कर दिया। तो हमले ने के गोला दाग दिया तेरे ऊपर? इससे के कमी रहगी, गोला भी दाग देगी एक दिन, पर तू ना करिए कुछ भी। एक बार शांति तै पूरी बात बता, न्यू के बिना बात लड़न लाग गई? गोसे लेण गई थी प्लाट में, गैल तै आके पिलमगी, चोटी पकड़ के घसीटी हूँ पूरे प्लाट में। फिर तन्ने कोनी मारे उसके? मैं किस तरह मारती, मेरे गोबर के हाथ थे? फिर ये तो मौका पड़ा था, मारती गोबर वाला थप्पड़। किसा आदमी है तू, लुगाइयां ने रोळां में आगे करे। तो लुगाइयां के तो लुगाई लड़्या करे, आगी मेरी बेइज्जती करा के आड़े। बेइज्जती तो मेरी हुई है, अर इब चाहिए मन्ने बदला। चल ले फिर बदला, आजा मार उसके। मारनी कोनी, देख ली मन्ने वा, मेरे तै ठाडी पड़े है। फिर तेरा बदला किस तरह पूरा होगा? थाना में जा, FIR कटवा उसकी। इसी सी लड़ाई केस होया करे के, मैं कोन जाऊं। चल्या जा, नहीं मैं तन्ने छोड़ के चली जाऊंगी आज। कड़े चली जाएगी? म्हारे घरां चली जाऊंगी और केस करके आधी जमीन लूंगी वा अलग। बात सुन ले स्याणी, इसे इसे मजाक मन्ने पसंद कोनी। तू चाहवै है ना मैं केस करूं, ठीक से करवा दूंगा। इब्बे जा फिर। जाऊँ हूँ, लेकिन इसे इसे ख्याल मन में ना आण दिया कर। आज जमीन की सोची है, कल ड्राम घालण की सोचेगी। हाँ, तो एक कबर में काम कर दिया कर फेर। गल सोने की माला पहरी, आंख्यां में था काजल, तेरा गल सोने की। हाँ, कर दिए 500 रुपये पेटीएम, लिए ये सामान आंदा। बाहर इतना भुंडा मींह बरसण लाग रहा है, तन्ने तो बेरा नी लागदा हो भीतर बैठे ने। और तू के चाहवै है, बूंदां में लिकड़ जाऊं, ठंड कोनी सही जाएगी मन्ने। अर नू बता, तमन्ना के लड़ी तू आज? हाँ, आज फिर मेरे गोसे ठावै थी, रंगे हाथ पकड़ ली मन्ने तो, फफेड़ दी उड़ै। अरे भागवान, फिर तन्ने उस पर हाथ क्यों उठाया? ऊं गाल गुल बक दे रे। हाँ बे, और पूछती उसने मैं, तन्ने कही थी अगली बार अपने हिसाब तै सुलट लिए, सुलट दी मन्ने तो। अच्छा, फिर उनकी कार्रवाई ने किस तरह सुलटेगी? उनकी किसी कार्रवाई? केस करें वे। करण दे, काजल थाने तहसीलां तै कोनी डरया करदी। डर तो जाओगी तू, तेरा केस ना लेडी पुलिस हैंडल करेगी। बड़ी खतरनाक लुगाई हो हमें, मार मार तेरे गट्टे छांग देगी। क्यों, मेरे क्यों मारेंगी? चोरी तो तमन्ना ने करी थी। के सबूत है तेरे धोरै, वा चोरी करे थी? और खुद का मार के दो खरोची, वा थाना में खड़ी हो जाएगी जाके। तू काटे जाएगी कोर्टां के चक्कर। अच्छा, तू जाके माफी मांग आ फिर उससे। अहं, मारे तन्ने है, मेरी माफी कोनी चाले। चाले क्यों कोनी? तू मेरा लोग है, किमे तो कर। फिर या बात पहले सोचनी चाहिए थी तन्ने। गई ओड़े बनगी फाइटर। हेलो, हाँ सरपंच साहब है। मींह तो तेज बरस गया लीला ने। के बेरा डबोगा राम का गाम ने। ओहो भाई, भीज गया यार प्रतीक। हाँ। ये सरपंच तो घणी रोक टोक करण लग गया यार। किसी रोक टोक? वो खुद तो इतने ग्रांटां के पीसे खा जा है, मैं मेरा खर्चा पाणी काढूं तो उसके पेट में दर्द हो जाए है। फिर ध्यान तो करया कर, तू उसने बेरा ना पाटण दे। घणा तेज आदमी है वो, जिबे पकड़ ले है। तू एक काम कर दे। के काम? बता। उसकी आरटीआई लगवा दे, सबूत मैं दे दूंगा तन्ने। फिर तू ही लगवा दे। अरे मैं को लगवा सकदा, सीधा शक मेरे पर जागा। फिर नाम तो मेरा भी आओगा। तेरा बेरा को लागे। अच्छा, फिर इसमें मेरा के फायदा है? कम तै कम 1 लाख रुपया आओगा, 50 तेरे, 50 मेरे। देखिए, के दोनों बदनाम हो जावां और हाथ किमे नहीं आवे। अरे तन्ने तेरे 50,000 रुपये मिल जाएंगे, चाहे मेरी गोज तै देने पड़े, मेरी गारंटी है या। ठीक सै, तू सबूत दे, कार्रवाई मैं आप कर दूंगा। थोड़ा टाइम दे मन्ने। ठीक सै, बता दिए। चाल इब, बारिश भी रुक गई। चाल, मेरा बचेड़ा काम भी कर लूंगा पूरा। अरविंद आया था सवेरे, न्यू बोल्या वीडियो बन रही है। म्हारी ने इसका के मारया है, के वा कर रही थी, बोल्या सच्चाई स्यामी आनी चाहिए। पंचायत के बीच में वीडियो दिखाऊंगा। मैं बोल्या रुक भाई, एक बार सुनील तै बतला लूंगा। के था वीडियो में, देख्या था आपने? तेरी घरआली गोसे चोरै थी उसके, और वा रोकण लागी तो फेर में पड़ै थी उसके, उसने धक्का दे दिया। तो ही ना अपनी ये है, गाम में रुक्का पाटैगा के फलाणा की घरआली चोरी कर दी। मेरी घरआली चोरी नहीं करेगी भाई साहब, इस बात की मैं गारंटी ल्यूं हूँ। मैं गेल रहा हूँ, उनने के बेरा कुकर काट पीट के वीडियो जोड़ी हो वा, घणे तेज आदमी है वह। जाके देख लो भाई साहब, पासू में नील पड़ रहा है। नील तो उसने धक्का दिया जिद बेसुध होके पड़ी है, उसतै कोई खोरा खारा लग गया होगा, मानूं हूँ मैं। तो इब वा मानदी तो कोनी, इब सांझ की रोटी भी कोनी पोई है। ओहो, लुगाई जात सै, बिगड़ जा रहा है, उन्हें समझा। बाकी अगर ना मानना है तो अरविंद पै माफी मंगवा दूंगा। और बता के चाहिए? देख लियो भाई साहब, बाकी चोट फेट सही तसल्ली तै मार राखी है, दाऊ माफी साफी मंगवांदे हो तो। तेरी दाऊ संतुष्टि करा दूंगा। राजी? सारी रे दुनिया दो दो होगी, मैं रह गया ककवारा। केस का के रह्या श्याणा? इब का तो सुलटवा दिए सरपंच ने, अगली बार ध्यान रखिए। श्याणा, मैं कोन लड़ूं आगे, तू एक काम कर, अपने प्लाट की चार दीवारी करवा दे, मैं तो ताला ही ला दिया करूंगी। ठीक सै, इब का धान उठण दे, चार दीवारी भी करवा दूंगा। ठीक सै, चाल भीतर, चाय बना दो। चल। सारी रे दुनिया दो दो होगी, मैं रह